Everyone, you are watching Roshan and Deepika YouTube channel and welcome back to a new vlog. So आज का video होने वाला है, क्या बोल रहे हो? क्या हुआ? आज हमरे सदरे में वीडियो बनाए वाला ही। अरे हाँ, भूल गए। तो हेलो दोस्ती मन, रौरे मन के हमार बाट से जोहार। तो कैसे ना रौरे मन, और हमें तो पूरा झकास है, पूरा टकाटक है। तो आज के हमार ब्लॉग है वाला है सादरी, काले की आकाश में बुलाते करिया करिया बादरी। और एके सब कहे ना पादरी। तो सॉरी गैस, क्या क्या हम लोग का राइम हो जा रहे हैं। तो नहीं, सादरी में का ओ हाँ, तो हाँ हमरे भुला जाती कि हमार आदत है जो हिंदी में कह के वैसे तो मौके नहीं आल हिंदी गुठिया के, लेकिन होले भी कोशिश कर रहा आजकल। और सादरी में मैं पूरा परफेक्ट है, पूरा मैं सादरी मास्टर ही। तो आज लेकिन ई घटना आज सादरी के ब्लॉग के का करी 12 बजे दे लेकिन देखी आगे जाए के का हुई तो आगे पता चली। हाँ। तो हमरे आज निकल जाही घूमे के लगिन, और मौसम भी बहुत अच्छा लगिन, नहीं गायन बुले के लगिन। बुले के लगिन। ए भाई मैं मुझे मौके लगाते मोके 100 मार्क से 5 मार्क मिले वाला है सादरी लैंग्वेज में ना। हाँ। सादरी भाषा में तो कोई बात नहीं। तो हमें आए जाही बुले के लगिन, और काले की हमार बटे बहुत दिन से, मतलब बहुत दिन काले 3-4 दिन से लगातार पूरा दिन रही जोरदार बारिश हुआ रहे। तो आज थोड़े कहीं में रोई के तो हमरे निकल जाही। तो आकाश में देखा रहा फिर भी करिया करिया बादरी नहीं बुलाते हैं, पूरा। हाँ। पूरा हाँ उड़ाते हवा लेके सेंचुरी लेके। उ का है नु गीत का है, पंछी बनो उड़ती फिरो मस्त गगन। तो ऐसने बुलाते हमारे पर, हमरे के डर भी लगा थे कहीं बरसा नहीं हो जाए। मौके का आदरी में तो सादरी लोग के 12 बजे भाई सोए 12। ठीक है, तो आगे कर समरा में और नहीं होई, लेकिन मोय भी काहे पारो ना जे मन नहीं जानला, मोय भी काहे पारो ना सादरी। तो चला हमरे जाती आज एक जगह नया जगह जाती का प्रधानपाली ब्रिज का है ना, वहाँ जाके देखा तोरे मन के भी कि कैसे ना है का, हमरे भी फर्स्ट टाइम जाती। और वहाँ कर हमरे फोटो ले देख रही, बहुत अच्छा लोकेशन है। तो हमरे भी जाए के मन करलक। तो एखन हमरे ही देखत रहा एरोड्राम फील्ड में ही, एक्चुअली बहुत बड़का फील्ड रहे, लेकिन हमार हियाँ रौलकिला में 2023 में जई ना का होए वाला है, तो hockey world cup हुई है। तो hockey world cup हुई तो ओकर लगिन एयरपोर्ट सब भी बड़का करत हैं। तो देखत रहबा धीने पीछे बाटे पूरा कंस्ट्रक्शन चलत है एखन। तो एखन हमरे एरोड्राम ग्राउंड से निकलब और रौरेमान की भी देखब कि वो जगह जाए लगिन रास्ता कौन बर से है। तो यहाँ से अगर हम स्टार्ट करब तो देखा। हाँ एखन हमरे यहाँ से जाब और यहाँ देखे के पड़ा था का तो काले से देखा थी मौके देखे के पड़ा था का तो के का लगिन देखा था। हाँ पहली बार मतलब जितना बार मैं तो के देखन उतना बार और एक बार प्यार है लगे लागल, मतलब नया नया ऐसा लगेल। आई जितना चीजी पॉइंट्स मतलब चीजी लाइंस कहां से मारा थी इसका पता? काले मैं सादरी में कहा था नहीं, सादरी में और ऐसे निकले हिंदी में मैं तोतला ही जाता। तो चला बगरा देरी ना करते हुए जाब एखन हमरे और देखब कहां कौन रास्ता ले गेल उ प्रधानपाली ब्रिज के। बहुत बकवास भी कर देली, रौरे मन खिसात भी रहवा लगे लगा। हां चल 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 ए लड़ाई नहीं, लड़ाई झगड़ा छोड़ के। तो हमरे एरोड्राम वाला से निकल जाही और जैसन की एरोड्राम से निकल जाही कहते हैं हमरे जैसन की फ्लाइट में आली। और ये देखे के पड़ा था यार हमार जे hockey world cup होवे का है, होवे के वाला है वो वाला बना थे वो रास्ता में स्टेडियम बना थे भाई, hockey world cup होवे वाला है वो वाला बना थे। रुको मोर फर्स्ट टाइम, तो sorry guys don't mind. So इठिन दुई ठो रास्ता डिवाइड हुआ थे, तो हमके ई वाला रास्ता में जाए कि क्या बोलते राइट वाला भातिया बाटे जाए का है, जोन हाथ में हमरे भात खाइल ओ हाथ। हां ऊपर से जाए का है येरा, उकर बाद ई वाला यहाँ लेफ्ट जाए का है, लेफ्ट के का है भातिया लेगा हाथ जहां धोइला। हमें सीधा है कि यहाँ भी दुई ठो रास्ता डिवाइड हुआ थे, तो ये हॉकी स्टेडियम जाए पूर्णा वाला, और तो हमके ये राइट वाला रास्ता में जाए का है, कट्टी का कहने की पतला है रास्ता, पतला रास्ता। और अधिया महिमा मेडिकल स्टोर लिखा है, तो कट्टी गांव गांव रास्ता है। लेकिन गांव गांव से होई के ही जाए वाला रहे। तो ई वाला हुआ से हमरे राइट आली उकर बाद ई एक ठो मेन पॉइंट है और यहाँ एक ठो ट्रेन लाइन है जो कि बीरमित्रापुर जाल एक छोटका ट्रेन लाइन है। यहाँ से हमें यहाँ और एक ठो राइट मोड़े राइट जा भातिया बाटे जोन हाथ में हमें भात खइला। What a direction. का करब हमरे कटिक सदरी में। और वाह हरियाली हरियाली यार धान रोप दई है हमारा तो नहीं रोप है एखन तक बेच दिशा थे और दूर में पहाड़ भी बेच दिशा थे। तो हमें का वो पहाड़ पासे जाए वाला है? हाँ हाँ ओहे पासे जाए वाला ही। तो अब तो पूरा मस्त लोकेशन है गाइस, पूरा देखत रहा। और यदि बाटे बारिश मतलब वर्षा जोरदार हुई है एखन रोपा मन भी रोपत है रोपा रोपत है। हमें तो जाए नहीं पारली रोपा रोपे देखा अगर जाए पारा तो रोपा ने अब बेच दिशा था बहुत बेच दिशा थे मोके ऐसे जगह मन बेस लगे। ठीक है यार ऐसे सीधा सीधा जाएगा है शायद हमरे पहुँच गए नहीं लेखे लगा थे काले कि हमरे के एक जन बताए रहे हैं कि ई मंदिर से आगे कटिक जाए पड़ेला। तो ई मंदिर हाँ एठिन मंदिर है हमरे पहुँच गई और आगे जाए हर हर शंभू बोल हर हर शंभू नहीं क्या शिव मंदिर का है। हाँ शिव मंदिर का है। और देखा गाइस बहुत पूरा ब्यूटीफुल लोकेशन मतलब हिने एक पहाड़ बीच में सुंदर दिशा थे। वाह ये रुक जा ई देखा ये कहाँ जाबे तो कहाँ जान रास्ता तो देखा थे। ओ my God पूरा वहाँ पानी है देखा पूरा पिछले गाड़ी पिछले। तो हमरे मन पहुँच गई लोकेशन और यहाँ से आगे देखे पड़ा था यहाँ से आगे का जाए का रास्ता ना कि हमरे ढूंढ सात्री जाए के। तो यहाँ पर हमरे गाड़ी पार्क कर दे ही और तो पीछे बाटे देखत रहबा होने नदी दिशा थे कि नहीं लेकिन हाँ। पास जाके देखा पर हाँ। ने और ई बाटे ब्रिज है और ई बाटे ब्रिज है ओदे वहाँ दूर में दिशा थे। तो बिना देर करते हुए हमें जाते देखे। तो हमरे ओहे जगह जाए के लगिन है आही और ओहे जगह जाती और बाय बाय गाड़ी और थोड़ा देर में मिलते हैं। तो यहाँ से हमरे वॉकिंग कर करके जाती है और पतला सा रास्ता है जेके कहन कि पतली गली से निकल जा पतली गली से निकल जा कहन ओहे वाला रास्ता। वाह लेकिन लोकेशन बहुत मस्त है। और यहाँ केकर जूता गिरे केहो अगर केकरो जूता रही होले आए के ले जबा। ठीक है वाह अच्छा नाइस इंफॉर्मेशन देवाते। ओ बाप रे पूरा पानी तो झाऊ झाऊ बाहर। ओ भाई का मस्त लोकेशन रे देखे पारत रहबा हिने एक ठो पहाड़ और हिने एक ठो पहाड़ और बीच में डहर। और हमार भाई दादा मन मछली धरे जाता है। ई ब्रिज के कोयल कोयल ब्रिज भी कहे यहाँ भी लिखल भी है। लोकेशन है फोटोग्राफी ना हाँ पूरा मस्त लोकेशन है। और हाँ यहाँ कुछ कुछ नागपुरी म्यूजिक वीडियो मन भी शूट हुई है रौरे मन देख रहबा। मैं सादरी को ठेक काटी काटी प्रैक्टिस करा था। तो हमरे एखन पहुँच जाही कोयल ब्रिज। तो ई के कोयल नदी के ब्रिज आगे बाटे होने बीरमित्रापुर है। तो बीरमित्रापुर से ट्रेन आवेल बारसवा तक जाल। तो हिने पीछे बाटे कैमरा के पीछे बाटे हिने रौलकिला है। तो देखत रहबा कितना सुंदर लोकेशन फोटोग्राफी कर लगिन और इगोटन रेडी होते फोटो उठाए लगिन और कौन जगह में है ओके देखवा दे कितना स्टैंड करे जैसे दिशा थे। लेकिन कुछ कुछ फोटो उठाए दिए कर लगिन बहुत अच्छा अलग। हाँ ओके थरथरी लगाते पूरा जान निकल जाते लेके लगाते रहे। और देखत रहा भाई वो आगे बाटे गोटन पुरना ब्रिज कुछ रहे वो गोटन एखन वर्किंग नहीं है। और नदी में बहुत ज़्यादा पानी है देखत रहा कितना पानी है पूरा फुल हो जाए काले कि लगातार बारिश आवे के चलते। और तो के कुछ कहे कहे थरथरी लगाते ऐसे ऐसे हिला तो मैं तो पर मजा आवा थे लोकेशन। हाँ देख कितना और बैठा थे एखन जैसे हाँ भी आदमी मन आ है बुलेट लगी। तो एखन हमरे ओद आगे बाटे वो ब्रिज कर ऊ बाटे ऊ पखेर का है ओके देखब पूरा बीरमित्रापुरा है नहीं माने ब्रिज लेकिन बहुत दूर है जे भी है लेकिन लोकेशन बहुत अच्छा है पूरा एक नंबर। तो एखन हमरे ई ट्रेन लाइन के ब्रिज के बीच में आई और थोड़े डार डार भी लगा थे और डार डार भी लगा थे काले कि। बहुत ज़्यादा नदी में पानी है और आवाज़ भी जौन हिसाब में आवत है पूरा थरथरी लग जाते। फिर भी हमार डर भगवा लगिन थोड़े को ना आए जाही बीच में ही एखन, तो दीपिका से थोड़े जानिल कि ओके कैसन लगा थे। सच्चे वो आवाज़ पानी के आवाज़ सुन के धुन डर लगा थे। तो एखन हमार और कुछ आवाज़ नहीं निकला थे मुँह से, माने डर के मारे पूरा पसीना छूट जाते। तो हमरे ज़्यादा आगे और नहीं जिल, बस लोकेशन रौरे मान के दिखाई दिले बस, बहुत अच्छा लोकेशन है लेकिन। तो हमरे बहुत दिन के बाद अच्छा टाइम स्पेंड कर ली। काले माने वर्षा भी होत रहे, घर से भी निकले के नहीं पड़त रही। होले एखान हमरे जाए को ला ही और ये दौड़े वाला पोजीशन में है, तो जल्दी आओ, रेडी सेट गो। तो हम पूरा दौड़ दौड़ सो गाइस ओ थरथरी लगा थे मोके, तो इके भी हिलाए देले। बहुत अच्छा लगलक, खाली कूद के मोर थोड़े दिल धक धक करलक, लेकिन एक बात मुझे पूरा पुलिया हिलाए। हाँ इके भी हिलाए देलक पूरा धड़ धड़ करके, झमड़ा हिलेला कहन, लेकिन मैं तो पुलिया हिला देला ना। तो बहुत अच्छा लोकेशन है, फोटो शूट कर लगिन, तो देखत रहबा कितना अच्छा ना। तो एखन हमरे जाब वापस घर। तो एखन हमरे जाती वापस घर और गरम भी निकल गेला पूरा, ठेसाते ढोंसाते जाती देखा था। और हाँ मोर सादरी कैसन लगला बतावा ने। मोके तो ऐसा लगत रहे कि उर्दू में गुठिया थी, लेकिन उर्दू तो मोर सादरी गोठिया एक जान लो कि नहीं बतावा। और हमार बाटे तो ऐसने गोठियान, और जैसे झारखंड बाटे गोठियान के कहन बतियान। हाँ बतियान कहन उमन। हमार सादरी कैसन बतियाली बतावा ने। हाँ, हमरे भी देखी लू बट के ब्लॉग मन हले बेस लगेल हमके, और हमरे कंपेयर करेल कि हिया के हमर सादरी कैसे ना है और उमन के कैसे ना है। मतलब जैसे एरिया धीरे धीरे चेंज होते जाए ऐसे है, धीरे धीरे कुछ कुछ वर्ड चेंज होते होते और ज़्यादा दूर गए तो पूरा लैंग्वेज है चेंज हो जाए। हाँ। झारखंड में हिंदी हमारे हिने सादरी ओडिया आएगा लगले। और का वर्ड सब है कुछ कुछ है। और हाँ जैसे उमन कहन तो तोहरे मन के हमरे कहिल ने उमन कहन तुहिन के बेस लगेली ई वाला, लेकिन बेस लगेन तुहिन मने करे मोके अच्छा लगल सादरी। हां मस्त गोठिया ने उमन। एक्चुअली उमन के रहे कुड़ुक भाषा कहन उमन कुड़ुक से, लेकिन जोन के हमरे पकाए के खाए देले। पर हमर बाटे इसने गोठियान। तो बतावा कैसन लगल बेस का, खास करके मोर सादरी कैसन लगल। ई तो गोठियान है, अब मोए कटी मैं तो कटकट वाला पूरा कटकट मतवर कहने लगे, कटकट घूमे के जाप का हाथ तो है। ठीक है।